presented by धर्मा रिकॉर्डिंग स्टूडियो भरगामा। कितना कर्जा बढ़ा के गई अब ले देना पौनी 3 साल में सबीर बाबू। कितना कर्जा बढ़ा के गई दर्द दिल के बढ़ा के गई रोग ऐसन लगा के गई आइल ही तई में ऊ 4 दिन खातिर बाकी हलफा मचा के गई अब ले देना पौनी 3 साल में इतना कर्जा बढ़ा के गई। अखन अपने सब सुन रहल छी धर्मेंद्र सक्सेना को। इतना कर्जा बढ़ा के गई हलफा मचा के गई गोरे गोरे गाल पर मेकअप में ओठा लाली देखे में ई ऐश्वर्या बुझाली माल बड़ी सुपर रहे गोरे गोरे फेस पर मेकअप में ओठा लाली देखे में ई ऐश्वर्या बुझाली रस ऐसन चुआ के गई सबके आपन बना के गई अब ले देना पौनी 3 साल में इतना कर्जा बढ़ा के गई आइल ही तई में ऊ 4 दिन खातिर बाकी हलफा मचा के गई इतना कर्जा बढ़ा के गई अब ले देना पौनी 3 साल में इतना कर्जा बढ़ा के गई घूमे खातिर अइली एक दिन हमरा घरे हंसी हंसी बात हमसे लगली ह करे मन तो हमर खुश हो गइल है। घूमे खातिर अइली एक दिन हमरा घरे हंसी हंसी बात हमसे लगली ह करे सपना बर बर देखा के गई सबके चूना लगा के गई अरे सुत के भाई धर्मेंद्र सक्सेना पर जादू चला के गई आइल ही तई में ऊ 4 दिन खातिर इतना कर्जा बढ़ा के गई लूट के चल गई।